तो 4 साल के नौकरी ले अइला ई ठीक नाही कइला ए मोदी। आरो मिला भर के अइला ई ठीक नाही कइला ए presented by Adoor Music। मन करे सही रही सब बेरोजगार हो, हमनी के सपना न कोइल साकार हो। अरे मोदी चाचा सुनो हो, मन करे सही रही सब बेरोजगार हो, हमनी के सपना न कोइल साकार हो। 4 साल के तो 4 साल के नौकरी ले अइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। तो यारो मिला भर के रोइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। तो 4 साल के नौकरी ले अइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। यारो मिला भर के रोइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। आप सुन रहे हैं सत्येंद्र सवरिया की आवाज में। तो अब नहीं सुन तोहर चली सरकार हो, ढेर अति कैल या ढेर अत्याचार हो। अब नहीं चली सुन तोहर सरकार हो, ढेर अति कैल या ढेर अत्याचार हो। ई ठीक नहीं कैल ए मोदी, ई ठीक नहीं कैल ए मोदी। तो 4 साल के तो 4 साल के नौकरी ले अइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। तो यार मिला भर के रोइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। तो 4 साल के नौकरी ले अइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। यार मिला भर के रोइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। presented by Adoor Music। सत्येंद्र सवरिया कहे बदल फैसला, दिखे धर्मराज के टूट गइल हौसला। अरे मोदी चाचा हाँ, सत्येंद्र सवरिया कहे बदल फैसला, दिखे धर्मराज के टूट गइल हौसला। ई ठीक नहीं कइला ए मोदी, ई ठीक नहीं कइला ए मोदी। 4 साल के तो 4 साल के नौकरी ले अइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। रितेशो के 2 साल खइला ई ठीक नहीं कइला ए मोदी। तारो मिला भर के रोइला ई ठीक नहीं कइला